जय समर्थ जय जय रघुवीर समर्थ विचारोनि बोले विवञ्चु चाले तयाचे च नि सन्तप्त तेहि निवाले बरे शोधल्यावेन लीन बोल नको जनि चालनी शुद्ध ने मस्त राहू। भक्त हरिभक्तविरक्त विज्ञानराशि जने मानसी स्थापिले नियासि तया दर्शने स्पर्शते पुण्यदूरे तया भाषणे नष्ट संदेह सन्देहमूले न से आंगे सदा वीतरागी क्षमा शांति भोगी दया दक्ष योगी न से ना क्षोभना यही लक्षणी जा जे योगी राणा धरि मना संगते सज्जनी वृत्ति हे पालटे महाक्रूर बले भाव सन्मार्ग लागे। महा काल विक्राल भंगे भये व्यापीले सर्वब्रह्माण्ड आये भयातीतते सन्त अनन्त पाहे जया पाहता द्वैतकाहि दिसेना भयो मानसी सर्वथाई असेना जिवाश्रेष्ठते स्पष्ट सांगो निगेले परी जीव अज्ञान तैसे चिहबुद्धि कर्मखोटे टलेना ठेवने मीपने आकळेना भ्रमेनाढले वित्तते गुप्त आले ठाकुनि आलबुद्धि निश्चयो जाटलेना पणे मिपने आकलेना पुे पाता से अभाग्यास हे दृश भासे अभावे कदा पुण्यगाठि पडेना जुने ठेवने वने मेपने आकळेना चया प्राप्त प्राप्तना गुणे गोविले ही, जाहले दुःख देहि गुणावेगळि भूतितेहि जुने जुनेवने मेपने आकलेना ने दास सायास त्याचे करावे जने जानता पाय त्याचे धरावे गुरु अंजने वेन ते आकळे ना जुने ठे ते कळे ना कले ना कले ना कलेना कलीना ढलेना ढलि संशयो हि ढलेना गेना कलेना अन्ता गेना बले आकलिना मिलेना मिलेना अवध्या गुणे मानवा ऊमजेना भ्रमे चुकले हितते आकले ना परिक्षेवि बाधले सत्य मिथ्या असे कोण जाने। जगे पाहता साते काय आहे अति आदरे शोधून पाहे पुढे पाहता पाहता देव अज्ञान हे सर्व मोडे सदा विषयो चिंता जीव जाला अहम भाव अज्ञान जन्मस आला विवेके सदा स्वस्वरूपी भरावे जीवाऊ ग जन्म नाही स्वभावे जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ